घींचे के बा। देखे नहीं घींचेला से रोज यही पर। पैंटा का जने फाटी गई तबरी ना ही ना घींचो। अब कौन लड़ी देखा तनी ये बेरा आजा सो कौन लड़ी ये बेरा देखा तनी कौन लड़ेला हमारा से कौन बारे पूरा जवार में लड़े वाला हमारा से कौन लड़ी ये बेरा कौन बीन खींचता है। हाँ होई कौन लड़ी ये बेरा कौन लड़ी हम लड़ब के लड़बे 3 बीता के बड़े भक्त ते का लड़बे हमारा से 3 बीता के भाग भाग इनिका के देख तो चिंतो नहीं खा सारा चुटकिया में पटक दिया नहीं 3 बीता के बा 3 बीता के बा कोनो जवार में लड़े वाला ये बा देखो आओ लड़ी लो ई का लड़ी कहाँ लड़ी बा के उतारा गोल में लड़े वाला हाँ ये बा अभी उ देखे बा 3 बीता के बा ओकरा से हम ना लड़ और के पहले हम बाद में बोला पहले इनका से लड़के तू दिखावो इनका से हां लो लड़ो हम नहीं लड़त हाथ गोड़ टूट जाई बड़ काम बाद में लड़ो पटक दी लेकिन छोड़ दे तनी बड़ के बोला के लिया वो बड़ी बा हमार पिटवाले तो अपने नहीं खेले देखो ना भक तोरा संग ना रह। अरे हाँ गोली तुम मारी नानू हमारे के बोला बोला बा कोनो रुक बुलाओ तो बोला बोला कौन बा बुलाओ ते लड़बे लड़बे बोला बुलाओ तो रुक बोला बोलाइबे ये कल छूले होता ना अरे बच्चे करा ना बॉडी असली एक नकली है चेक कर रुका बुलाओ तो नहीं बोला बुचुल बुचुल बेटा रुका आवता बोल दी का रे कौन आवता आवता आओ तारा के देख बताइए मेरा बड़ा देखा था बॉडी ने रुका गुरजुला के बुलाओ तो नहीं बोला बोला कौन गुरजुलवा हरे आवता का भाई ले खुरजुल आई लड़े को हतरन खचुल हम लड़म ते लड़बे अभी ना फोन आवता काल है काहे डेरा मिलो काल है काल डेरा मिलो हेलो का मीटिंग में जाए के बा अच्छा बहुत इमरजेंसी फोन बा मीटिंग में जाए के बा डेरा के भाग दूर के देखते का भाई कैसन आदमी से पंगा ले लेत हवा देखते भाग डेरा के छोड़ा हटावा जान बच्चा के भागो न तो साला भूचुला के बोला देला तो बढ़िया रे बा मीटिंग के बहाने झूठों के फोन से घर में देहनी चलो